बहुत अच्छे जियो। हो घोरा हाँ साथियों, हम गायक कलाकार बेचन यादव बक्सर से वाह वाह आप लोगन के बीच में एगो पौराणिक बिरहा भेजत बानी। वाह जेवना बिरहा के आशा नहीं बल्कि पूर्ण विश्वास बा। वाह वाह आप लोग जरूर पसंद करबा। वाह 4 लाइन भूमिका बा। भूमिका के अंदर जरा गौर करेंगे। कहना बा, ऊर जलधि में उठता तरंगे तूफानी, ऊर जलधि में उठता तरंगे तूफानी, भावनाओं में भरवित मन विकली हो रहा, पूर्व जन्मों कर्म की जिज्ञासा जगी, हरि दर्शन से जीवन सफल हो रहा, जंग महाभारत का जब खत्म हो गया, पश्चात में कुछ बीते समैया, जोड़ करी हाथ पूछे धनंजय तभी, मेरे प्रश्नों का उत्तरी बता दो कन्हैया। ए भैया, भाव वो समय के बतावल गई। हाँ जौनी समय महाभारत खत्म भइल, वाह वाह जब लड़ाई खत्म हो गई, एक दिन भगवान कृष्ण के साथ में अर्जुन जी बैठल हुवन। वाह लेकिन प्रतिदिन अर्जुन जी के मन में गलानी होके का हो एगो प्रश्न उठे कि आखिर हम पूर्व जन्म में का रहने। है 2 दिन 4 दिन 8 दिन 10 दिन बीतल, वाह वाह भगवान से सवाल कई दिहलन। का आ जब सवाल क दिहलन, ओ समय नतीजा निकलल का एक लाइन गजल के टुकड़ा है। वाह वाह कौन गजल के टुकड़ा बा मास्टर? है उहे गजल के टुकड़ा बा। वाह अरे दिल के यारी माया सुओं में बह गए, हम वफा करके वतनिहार, हम वफा करके वतनिहार रह गए, दिल के अरमाया सुओं में बह गए, दिल के अरमाया सुओं में बह गए। दिल के अरमाया सुओं में बह गए। लेकिन बड़ी सुंदर बात कवि जी लिखलन। का लिखलन? मनमोहन मन ही मन में, मनमोहन मन
ही मन में सुन के मुस्कुरा रहे। मनमोहन मन ही मन में सुनकर बुरा रहे। मनमोहन मन है मन में सुनकर बुरा रहे। पूर्व जन्म में कौन था हमने, पूर्व जन्म में कौन था हमने तेरे साथ पा रहे। मनमोहन मन ही मन में सुन के मुस्कुरा रहे। मनमोहन मन ही मन में सुनकर बुरा रहे। मनमोहन मन है मन में सुनकर बुरा रहे। भगवान से सवाल कह दिहलन। का हो? भगवान से सवाल अर्जुन जी कह दिहलन कि हे प्रभु, हम पूर्व जन्म में का रहने। वाह एवनी बात के जब भगवान कृष्ण सुनलन, सुन के मन ही मन मुस्काए लगलन। है। नतीजा निकलल का? नजम के लाइन लगल मास्टर। अब आओ। विपिन के बीचों बीच, वाह वाह। विपिन के बीचों बीच मुरलीधर मुरारी थे। विपिन के बीचों बीच मुरलीधर मुरारी थे। साथ में पार्थ अब वीर धानुधारी थे। बोले है श्याम तू, बोले है श्याम तू प्रश्न का उत्तर पाओगे। बोले है श्याम तू प्रश्न का उत्तर पाओगे। यहाँ से कुछ दूर महात्मा पास जाओगे। करे विश्राम मोहन, करे विश्राम मोहन अर्जुन आगे चली भैले। करे विश्राम मोहन अर्जुन आगे चली भैले। संत के पास अब कुटिया पर आ गईले। बात के तनी समझला, ओकरे बाद देखो गनवा समझे में आसान रहे। भगवान कृष्ण से अर्जुन जी सवाल कैलन, हे प्रभु हम पूर्व जन्म में का रहनी। वाह वाह। भगवान मुस्कुराए लगलन। धीरे धीरे लेके अर्जुन जी के पहुंच गईलन जंगल में। आ जंगल में जब पहुंचलन हो, ओ समय भगवान कृष्ण कहलन कि अर्जुन जी जवन तू प्रश्न करत हुआ ना, हमें ये आराम करत बानी, विश्राम करत बानी। वाह वाह। आ थोड़े ही दूर अगवा जाइबा एगो महात्मा को कुटिया। वाह वाह। आ वही महात्मा के कुटिया पर जब पहुंचबा, महात्मा तोहरे सवाल को जवाब बता दिहन। ओ समय एक लाइन एजा गीत लगल। कौन गीत का लाइन लगल बा? ए हरे सर भैया, अरे का ए भैया, कौनो लड़की इतना सज धज के बनौले है। अरे कितना हो? अब कितना कौनो हम देखले रहने। हाँ, अंदाज से बताओ। लेकिन इतना सुंदर अपन सिंगार बनौले है। कौनो मनचला लड़का से भेंट हो गई। वाह। आज जब मनचला लड़का से भेंट भइल, मनचला लड़का देख के वो लड़किया के कुछ कह दिहलस। का कहलस कि अरे गजबे के रूप तोहारी, अरे गजबे के रूप तोहारी, अजबे सूरतिया तू पवलू न हो। गजबे के रूप तोहर, अजबे सूरतिया तू पवलू न हो।
गोरी हमके दीवाना बनवलू न हो। गोरी हमके दीवाना बनवलू हिलत न रहो। हो। गोरी हमके दीवाना बनवलू न हो। गोरी हमके दीवाना बनवलू न हो। अर्जुन जी धीरे धीरे पहुंच गईलन वो कुटिया पर। वाह वाह। आज जब कुटिया पर पहुंचलन वो समय नतीजा का निकलल। पूर्व जन्मवा के हमारी कहानियां बता दे बहो। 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 बाबा मन के भरमवा मिटा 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 दे बहो। पहुंचलन वो महात्मा के कुटिया पर। महात्मा जी से अपन सवाल कर दिहलन। वाह वाह। आ जब सवाल कैलन वो समय नतीजा का निकलल। अरे रखिया के खाले बाबा बहया सुधार। रखिया के खाले बाबा बहया सुधार। बहुत अच्छा। रखिया के खाले बाबा बहया सुधार। कहे मिली प्रश्न के उत्तर तोहार। कहे प्रश्न के उत्तर तोहार। कहे मिली प्रश्न के उत्तर तोहार। आगे गौआ लाल जन्मी उन्हीं से अरजी लगा दे बहो। गौआ लाल जन्मी उन्हीं से अरजी लगा दे बहो। गौआ लाल जन्मी उन्हीं से अरजी लगा दे बहो। आगे गौआ लाल जन्मी उन्हीं से अरजी लगा दे बहो। बाबा मन के भरमवा मिटा दे बहो। मन के भरमवा मिटा दे बहो। बाबा मन के भरमवा मिटा दे बहो। बाबा मन के भरमवा मिटा दे बहो। अर्जुन जी जब सवाल कैलन वो महात्मा से। वाह वाह। महात्मा जवन बा अर्जुन जी के सवाल सुन के हाँ। राखी जौन बा तौन अपन शुरू कैले हुवन खाए। वाह वाह। इतना राखी खात हुवन आँख से आंसू जौन बा तौन गिरत बा। है। महात्मा जी रखिया खात खात इतना आंसू बहोलन इतना आंसू बहोलन। हाँ। आ तब अर्जुन के ओर तकलन। है। कहलन कि अर्जुन जी सवाल के जब उत्तर हम का बताई। हाँ। ए जंगलवा से आगे एगो गांव बा। वाह। आ वही गौवा में एगो लड़का जन्मल बा। उहे लड़कवा जौन बा तौन तोहरे सवाल का जवाब बता दे। वाह वाह। सुन करके अर्जुन जी आगे की ओर चल दिहलन। वाह। आ जब चल दिहलन त धीरे धीरे पहुंच गईलन वही गांव में। है। आ जब गांव में पहुंचलन त नतीजा का निकलल। एक लाइन गीत है। झाझर माड़ुआ जिन छत वही है बाबा हो। लेकिन बड़ी सुंदर बात कवि जी लिखलन। वाह वाह। का लिखलन। संत के बचनिया माना पार्थ धनु धारिया हो। संत के बचनिया माना पार्थ धनु धारिया हो। चली भैले गाँवा की ओरी हो। संत के बचनिया माना पार्थ धनु धारिया हो। चली भैले गाँवा की ओरी हो। संत के बचनिया माना पार्थ धनु धारिया हो। चल भइले गाँवा के ओर हो। पता मिलल जनमती लाली स्वर्ग सिधारी। बिरया अर्जुन के बढ़ी गईली लाचारी।
प्रश्न के उत्तर हमार प्रश्न के उत्तर हमार के बताइए हो प्रश्न के उत्तर हमार के बताइए हो मनवा के देला झका झोरी हो प्रश्न के उत्तर हमार के बताइए हो मनवा के देला झका जोरा हो प्रश्न के उत्तर हमार के ही बताई है हो मनवा के देला झका जोरा हो। पहुंच गईलन वही गांव में। आज जब गांव में पहुंचलन ओ समय अर्जुन जी जौन बा जब गांव में पहुंचलन ओ समय नतीजा निकलल का बिरहा गटेरी से भाव लगल। वाह वाह कि अरे राम गवाई गुण जगत के बीचवा अरे गवाई गुण जगत के हो गवाई गुण जगत के बीचवा अरे कीर्ति कीर्ति अमर रही जो करबा कर्म कमाई अरे गौआ के क्या व्यक्ति अब परथ से आके बोले अरे आगे एक कुटिया पर संत महाना उन्हीं के पासा जाइबा अरे प्रश्न के उत्तर पाइबा तोहरे समस्या के होई संविधान अर्जुन गईले तबा अरे संत से सवाल कईले संत बतावे लागे सब दासताना चारी गो बीरानवाम अब रहले किसानवा हो काम करत भूखा लागल करले भोजना अर्जुन जी जब वो गौवा में पहुंचलन ना एगो लड़का जन्म भइल आ वही घड़ी मर गई। वाह वाह जब लड़कवा मर गई अर्जुन जी शंका में पड़ गए कि जौन लड़का बतावे आला रहल उहे लड़कवे जब मर गई तब हमारा सवाल के जवाब वो बताई का। ओ समय उसी गांव के एक व्यक्ति ने अर्जुन जी से बतौलन कि से बाबा हाँ अगवा एगो महात्मा जी बानी आ वही महात्मा जी के यदि जो पास जैती आपका सवाल का जवाब मिल जाये। एवनी बात सुन करके अर्जुन जी जवन बात तवन फिर आगे की ओर बढ़लन पहुंच गईलन एगो कुटिया पर। आ जब कुटिया पर पहुंचलन ओ जगह पर वो महात्मा जवन बा अपन माला फेरत हुवन। आ जब माला फेरत हुवन ओ समय जाके हाथ जोड़ के खड़ा हो गईलन। आ जब हाथ जोड़ के अर्जुन जी खड़ा भइलन
महात्मा से सवाल कह दिहलन। वाह कलन की से हे सरकार, हमें ही सवाल खातिर चलल बानी कि हम पूरब जन्म में कारणी है। वाह एवनी बात के जवनी समय उ महात्मा सुनलन, ओ समय बात बतावे लगलन। का बतौलन? एक लाइन गीत लगल बा। कौन गीत का लाइन बा बाबू? उहे गीत का लाइन बा हरेसर भैया। अरे हम कांग्रेसी, हम कांग्रेसी होई गईनी रे लला मुनिया के माई। हम कांग्रेसी होई गईनी रे लला मुनिया के माई। हम कांग्रेसी होई गईनी रे लला मुनिया के माई। अब वही समय, अरे वही समय ब्राह्मण का आइल हो जुलुम कैले बखाई। ओहे समय ब्राह्मण का आए हो तले जुल्म बखाई। ओहे समय ब्राह्मण का आए हो तले जुल्म बखाई। एगो बोला तोहके दे के हमका खाई राखी। एक बोला तो दे के हमका खाई राखे। एक बोला तो दे के हमका खाई राखे। अब बोला तोले दूसरा हमका मर बाकी। बरताले दुगारा हम तमर पाके। बोले दुगारा हम तमर पाके। अरे तीसरा के मन मुरुझाइल हो, तीसरा के मन मुरुझाइल हो जुलुम कैले बखाई। इकरा के मन मुरझाइल हो चलो बंदे बखाई। इकरा के मन मुरझाइल हो चलो कैले बखाई। ओ महात्मा से जवनी समय सवाल कैलन, महात्मा जी बतावे लगलन। कलन की देखा, ओ जन्म में तू 4 भाई रहला। हाँ आ 4 भाई जब रहला, जवना में के एगो हम बानी। वाह वाह आ जवन लड़िकवा जन्मल ह हाँ उहो एगो तोहार भाइये रहल ह। वाह वाह आ उससे पहले जवन कुटिया पर गई रहल महात्मा के पास, हाँ जवन रखिया खात रहलन, हाँ हाँ उहो तोहार भाइये रहलन। वाह तो ऊ जवन बा, हमनी के एगो किसान के घरे 4 भाई जन्म रहे। हाँ आ भोजन करत रहनी जाए, इतना भूख लग रहे। आ तब तक में वही समय में एगो ब्राह्मण आइल बा। आ ब्राह्मण जब देवता अइलन, कहलन की बड़ी जोर से भूख लगल बा, हमरा के भोजन करा दी सब है। एवनी बतिया के जब सुनलन, जवन पहिलका रखिया खात रहलन, वाह एवनी बात के सुन के ओ ब्राह्मण देवता से कहलन कि से जब हम आपन भोजनवा तोहरे के दे तो हम रखिया खाई, जवन की आज उ राखी खातड़न। आ जवन लड़िकवा जन्म के आ वही घरिये मरी गईल है। वाह उ लड़िकवा कहलस कि हम जब तोहके दे दे तो हम खैला बेरा मरब। हाँ तो आज उनकर ई दशा बा। आज हम जवन आज धुआं पी के अपन जीवन बितावतनी, हम कहनी कि धुआं पी के हम मरब, तो आज वही से हम धुआं पी के अपन जीवन बितावतनी। आ तोहार दशा का रहल, एक लाइन एजा गीत लगल है। कौन गीत का लाइन बा मास्टर? कि अरे पटना से पैदा बोलाई दा, पटना से पैदा बोलाई दा, हो नजरा गईल गोइया। इहे बतावे लगलन। का बतौलन?
दया कैले चौथा बिरनावा दया कैले चौथा बिरनावा अपन दई के भोजनवा दया कैले चौथा बिरनावा अपन दई के भोजनवा दया कैले चौथा बिरनावा अपन दई के दया कैले चौथा बिरनावा अपन दई के भोजनवा खुश हो के आशीष दिहले बाभनवा के आशीष दिहले बाभनवा के आशीष दिहले बाभनवा हमहु तीनों के भइले अपमनवा तीनों के भइले अपमनवा तीनों के भइले अपमनवा तू पवला हरि के चरणवा तू पवला हरि के चरणवा हो अपन दई के भोजनवा तू पवला हरि के बहुत अच्छे इहे बतिया बतौलन कि वो किसान के घर में हमनी के चारों भाई के जन्म रहे तीन भाई हमनी के ई दशा कहनी जा तो ई दशा होत बा आ तू जवन बा अपन भोजनवा निकाल के आ वो ब्राह्मण देवता के खिया दिहला आ जब ब्राह्मण देवता खैलन तोहर भोजन तो इतना खुश भइलन आ खुश हो के तहरा के इतना आशीर्वाद दिहलन कि आज वही के देन बा कि तू भगवान के चरण के हरदम दर्शन करत अड़ा इतनी बात जवनी समय उ धुआं पिए वाला संत बतौलन ओ समय लौट के अर्जुन जी भगवान कृष्ण के पासे आइल हुआ आ जब कृष्ण के पासे अइलन ओ समय नतीजा निकलल का अल्लाह के अंदर लाइन लगल कि अरे प्रश्न के उत्तर पवलम अरे प्रश्न के उत्तर पवलम अरे अर्जुन बालवा नवा भैया मुरारी से तबतिया बतवले ए बाबू आई के मुरारी से तबतिया बतवले अरे कहले कन्हैया पुण्य खत्म भइल तोहार अरे कहले कन्हैया पुण्य खत्म भइल तोहार जे जैसन करी उहे फल अब पाई बाबू
भगवान कृष्ण से आकर के अर्जुन जी बतौलन, कहलन कि हे प्रभु समझ गई नहीं हम, वाह आज हमार पाप के नरक में तीनों भाई जवन झेलत बाड़न, है आज कौनो उपाय लगाई कि हमार तीनों भाई के जिंदगी संवर जाए। वाह वाह भगवान कृष्ण जवन बा अर्जुन के पुण्य ले करके वाह आ वो तीनों भाई के ऊपर जल छिड़क के मरलन, तीनों भाई एकदम सुवर्ण हो गइलन। आ जब सुवर्ण भइलन, सही भइलन, वाह ओ समय भगवान कृष्ण कहलन कि अर्जुन तोहार जितनी पुण्य रहल है सब पुण्य अब खत्म भइल। आ जब खत्म भइल तो तोहरा हमरा कौनो मित्र दोस्ती ना रही। वाह वाह भगवान कृष्ण अर्जुन को छोड़ करके बता दिए कि आप लौट जाइए। अब उसी जंगल में भगवान कृष्ण अब चले के तैयारी कैलन, बैठल हुवन पैर पर पैर चढ़ा के। तब तक में नतीजा निकलल का आखिरी लाइन से बतावल गई। श्याम पुण्य लिहल हमसे बटोर के, अब हम जाइम, अब हम जाइम पार्थ तोहरा के छोड़ के, अब हम भगवान अर्जुन से बतौलन कि अब तोहरा के छोड़ के हम जाए, तहर सब पुण्य खत्म हो गई। नतीजा निकलल का कि अरे बनवा में श्याम करत रहल बिशरमवाम, अरे तवले बहेलिया मरलस तलवे में बनवा। हम जाई, अब हम जाई श्याम तोहरा के छोड़ के, अब हम बहुत अच्छा भगवान वही जंगल में पैर पर पैर चढ़ा के बैठल हुआ। तब तक में बहेलिया जो है, शिकारी जो है, धनुष पर बाण चढ़ा करके मारा है। भगवान कृष्ण के तलवे में बाण लगल। भगवान वही जवन बात अंतिम सांस लिहलन। गाना के अंतिम प्रमाण में बतावल गई, का बतावल गई? गुरु गणेश, गुरु रामलाल, गुरु बच्चन की बलिहारी, स्वर्ग गए चंद्रिका, कवि हरिहर की तैयारी। अरे गवाई गुण जगत के बिचवाम, अरे गवाई गुण जगत के बिचवाम। अरे बेचनी घन शाम भक्ति में ध्यान लगा।